हेलो जी, राम राम जी सारा ने। आप सबका स्वागत है अपने एक और नए व्लॉग में। उम्मीद है आप सब भी ठीक होगे। भोले बाबा आप सब ने खुश रखे और सब पे अपनी कृपा दृष्टि बनाए रखे। और मम्मी यार आज खेत में जा ली हैं, बखत आज गोल्डी की छुट्टी थी और मेरा काम मेरा सारा पड़ा है टू जेड। इब काम मैं करूँगी और आज मन्ने किते जाना भी है, किते जाना है आपने थोड़ी देर में बताऊँगी। और आज बहुत बढ़िया दिन है, आज दीदी हर भी आऊँगी। मतलब भाई मन खुश हो जाए, मतलब भाई नू एक्साइटेड से हो जाए, हाँ भाई जना सही है, मिलांगे सारे जने, बोलांगे बतलावांगे। तो आज मैं किते जाके भी आऊँगी और म्हारे कोई आवन भी गे। तो आपने आज का दिन आप देखियो, आज की दिनचर्या में के के है, के के ना है, आपने सारा कुछ दिखाऊंगी। ठीक है जी, मैं इबे एक बार तो चाय बना के पी लूँ, क्योंकि रवि सा तो चाय पी के ना खेत में जा लिए हैं। मेरी जोत बत्ती कोनी हुई थी, तो मैं कपड़े धोने लग गई थी आज सवेरे। कपड़े मन्ने सवेरे धो दिए थे, तो इसे करके मैं थोड़ी लेट हो गई थी पूजा पाठ करी मैंने। अरे मैं चाय पी के और फिर मेरा करूँ काम शुरू। जी देखो, हम जावां हां, बुआ के जावां हां हम। बुआ आओ कोनी, न्यू बोली थमने आना पड़ेगा, बुआ के बालक आ रहे हैं। वो मेरी बुआ का चार बालक हैं, तीन छोरी हैं, एक छोरा है। और एक बुआ, एक ब्याह रखी है, दो वे हैं, वे भी नौकरी लाग रही है, तो उनने वे भी छुट्टी पा रहे हैं सारे, तो बुआ ती आण कोन देवे, बालक भी कोनी आवे। तो न्यू बोली, आप आ जाओ भाभी, आप ही मिल जाओ म्हारे ते सारा ते। तो हम जाके आवां बुआ के, राखी बंधवा के आवां हां और मिल के आवां हां, थमने सारा ते मिलवाऊंगी और मेरी बुआ का घर दिखाऊंगी। ये देख लो, हम माँ बेटे हो लिए हैं तैयार, रवीश भी तैयार है, बस इब जान की तैयारी है उड़े जाके और फिर मिलूँ। मिठाई खिलाओ। जीवी म्हारी जीवी भी। बस। बस, ले भाई, इब गोल्डी देवगा आपकी छोटी छुटकी बहन ना गिफ्ट दे दे। अच्छा है? अच्छा पसंद आया? पसंद आया? अब तो देख ले, ऐसे, ऐसे। Thank you बोलो भैया को, thank you कह दे, thank you भैया, जोर से। हाँ भैया। बोल जीवी। शर्मा। बस आ जाइए। भी आगे से हट। देखो भाई, गोल्डी। जिया तो दिखा बेबे। बंधवा फिर राखी। जिया तो दिखा। आपकी दीदी तो रहा है, बंधवा ले। दे के आओ भैया को, फिर आपको टेडी बियर वाला गिफ्ट देंगे। जाओ। दीदी कान देख। स्माइल। जाओ, गिफ्ट मिलेगा आपको, आप भी दोगे तो। दो गिफ्ट दो भैया को। ले भाई, गोल्डी आपकी दीदी ना गिफ्ट देव है। तू भी बांध दे, तू भी। ले भाई, इसकी दीदी भी इसने गिफ्ट दे है। देखो भाई, गोल्डी ने खोल लिया आपका गिफ्ट, दिखा दे गोल्डी के। देखो कलर्स हैं कितने सारे, जमा बढ़िया गिफ्ट है, काम आने वाला। इब जीवी खोला आपका गिफ्ट। जिया। देखो भाई, यो है जिनल का गिफ्ट। दिखा इधर, फोटो दिखा दे। देख लो। मेरी बुआ की तीनों छोरियां तो मिलवाऊंगी आपने। एक या मेरी बुआ की छोरी, मिलो। एक या मेरी बुआ की छोरी, इसका नाम पुष्पा है, या म्हारे एसडीओ है। देख लो भाई, इतनी छोटी उम्र में नौकरी लाग रही है। मेरी बुआ की तीन छोरी है, तीनों नौकरी लाग रही है। मेरी बुआ का नाम रोशन कर रखा है जमा। देख लो भैया, है मेरी बुआ, मैंने कहूंगी मेरी बुआ तो मिलवाऊंगी सामने सारा ने। देख लो मेरी बुआ। हाँ, इतनी सारी रखी है। फोटो खींच दे हमारे। इसकी बुआ मैंने किधर नहीं देखी, इतनी अच्छी बुआ मेरी, देख लो आगे जो वहाँ। देख लो भैया, एक बुआ मेरी या है। ज्योति अपनी बुआ को गिफ्ट दे दे। इसकी कमी रह रही थी, है? दाम रही तीन तीन। एक और हो जाए तो। ना बांध दे तू। देख लो, सारे जने मिल लो। हाँ, यो बांध दे। बुआ है, बांध दे। हेलो रख। मैं बांध दूंगी। हेलो। देखो ना, मतलब, सारे तो मेरी दो बुआ, दोनों बुआ तो मिलवा दी, एक बुआ या थी मेरी, एक बुआ या थी। ऊपर ना चढ़े। मिलो सारे जने, मैं देख लो, मेरी फैमिली तो मिलवा दी है, और फैमिली मेरी क्या, मैंने जो आऊंगी, और तभी सारे तो मिलवाऊंगी थमने। हिमांशु। वो कौन सा ले? देखो भाई, एक मेरी दीदी यार, या रहेगी थी, या बोली, मैं सारे हम पाछे मिलूंगी, तो ये मिलवाई है यार। देखो भाई, हमने राखी रुखी ली है बांध, इब हम बस घरां जावांगे। मतलब भीतर फूफा बैठे तो मैं आड़ै आके बैठ गई थी। और मतलब हमने सारा ने मतलब राखी रुखी बांध ली, मतलब मेरी सारी फैमिली मिलवा दी भाई, मेरी दो बुआ, बुआ ते भी मिलवा दिया और मेरी बुआ के बाळकां ते भी मिलवा दी है। और अपने और दीदी और आऊंगी शाम ने, वे भी दिखाऊंगी। हम जावां, ठीक है बुआ, जावां हम। जावां क्या हम? ये देखो। ठीक है भाई, हम जावां, मेरी बुआ ते मिल लिए हम। जब मन खुश हो गया बुआ मिलके ना। फिर मेरी बुआ, या बात मेरी मिस रहेगी भाई, मेरी बुआ आई कोनी। तो ये राखी के बदले, राखी के बदले मेरी बुआ ने फिर बुलाऊंगी मैं। आओगी ना बुआ? पक्की बात है? देख ले, सारां के आगे मेरी बुआ नू कहा पक्की आऊंगी, और नहीं आओगी तो देख लिए बुआ, फिर रूस जाऊंगी मैं। ठीक है भाई, इब हम जावां हाँ घरां। ठीक है बुआ, हैं? बाय। बाय। हेलो जी, देखो हम आ गए थे घरां, बस आके मैं नहाई हूँ। नया सूट में गर्मी बहुत लागण लाग जा आंदी। चल एक बार मैं मेरी जोत जात संभाल लूँ। और बुआ तो घणा ए धक्का करे थी, केले खा ले, नू खा ले, मना बुआ, हम तो कोन खाऊँ। पानी पूनी पी लिया था, नींबू का बना दिया था बुआ ने। और हम देख लो कै बजे आण लगे थे, हम आण लगे थे 12:30 बजे। और हम भी देख ले घरां पूंचे 2:30 बज गए। बैठे रहे, बुआ की छोरी आ रही थी। भाई देख नू है, मतलब भाई कई कई दिन में मिले हैं, तो अपना भाई बतला लिए, बोल लिए, बतला लिए। हेलो जी, देखो आपने मिलाऊं मैं आज। देख लो, आज हम खुश हो रहे हैं ना मम्मी? आज अपना कौन कौन आ रहे हैं? आज बेटी आ रही है, ते ननद बाई आ रही है। देख लो, मेरी मम्मी की बेटी आ रही, मेरी ननद बाई आ रही है। जो बागड़ वाली बोली बोलती मेरी मम्मी तो। और देख लो भाई। हेलो गाइस। देख लो भाई, मिल लो सारां तै। यो या मेरी भाणजी है, यो मेरा भाणजा है, और एक भाणजा यो रहा। और ये मेरी दीदी हर हैं, या मेरी बड़ी दीदी है, या मेरी छोटी दीदी है। सारे राम राम ले लो। देख लो भाई, हमारी फैमिली आज, मेरी बुआ हर की फैमिली भी दिखा दी। ये मेरी दीदी हर, देख लो थम सारे जने। आज मजे आओगे, हम सारे इकट्ठे हो रहे हैं। हेलो जी, देखो हम करण लाग रोटी राटी की तैयारी। और देखो दीदी बनाण लाग रही है सब्जी। देख लो, क्या सब्जी बनाई दीदी? आलू छोले। आलू छोले, बहुत बढ़िया सब्जी बनाओ है। तो आज हम नू ले दीदी, इतनी बढ़िया खुशबू आण लाग रही, इतनी बढ़िया सब्जी बनाई है, कसूती बढ़िया सब्जी बनाओ है। तो हम नू ले बस किमी ना करिए, हमारे खातर सब्जी। हेलो जी, देखो हमने आज हमारा काम बण्या है बहुत लेट है। हमने रोटी राटी खा ली, बर्तन बर्तन धोए हैं, बस दूध पी में। देखो हमारे सारे बच्चा पार्टी इब लग सारे जागण लाग रहे हैं, सोया नहीं है कोई भी। देख लो, इबे तो हाय करण लाग रहे हैं। और दीदी एक लेट रही, दीदी बैठी है और मम्मी आ रही। राम राम ले लो मम्मी की रात की। सारे राम राम कर दो रात की। देख लो भाई, इसी राम राम दे दी सारे ने, बढ़िया नींद आओगी। ठीक है जी, उम्मीद है आपने अपना व्लॉग पसंद आया होगा। Please channel like, share and subscribe करियो। और नुई आपका एंटरटेनमेंट करते रहांगे, नुई बढ़िया बढ़िया वीडियो आंदी रहेगी। अपना प्यार सपोर्ट बनाए रखियो। ठीक है जी, शुभ रात्रि, राधे राधे।